श्रोता हो ना बबुआ तो इतना ही सुंदर तने को भक्ति में धुन मार दे ना बबुआ। अब भक्ति में धुन मारी सब है तब न भक्ति में लोग हो जाई तो तने झंड मार दे। इहे माने हो व्यास के चचा माने इहे हो कि व्यास यदि भक्ति में बाढ़े तो उनकर बेंजू वाला ठेकोइता के भक्ति में होके चाहिए। इतना सुंदर हमारा मंडली से धुन बाजल हो तो इहो भक्तिए बाजल हो नवरात्रन के बाद बाजल हो कि बलम जी कद 9 दिन नवरात्रन में आदि से वाला की 9 दिन नवरात्र में डिस्टर्ब ना कीजिए। पवन सिंह जी के आइडल मर तो इकुल ही मान के चली भक्ति बाज जाला तो चाचा लोग चाहे सभी लोग सोचेला कि चलो चलो अभिषेक छोटे बाड़े तो का हो अभिषेक के मंडली छोटे बात तो का हो लेकिन बाबा अपन मंडली सेटिंग के रखा वैसे बबुआ व्यास यदि भक्ति में बाढ़े पीछे से कलाकारों भक्ति में अल्लाह तो जायदी चाचा ये मेरा व्यास लोग का नाम ना धरो और वो लोग तो साक्षात वो लोग गाना बजाना करता कि जान जाए कि सुमिरन में गणेश भगवान के पतल बोला के गणेश बाबा आई लड़का के लाज बचाई अब तले पीछे से बेंजू आला वो बजाओ तर की सखी के मर्दा हटे डराई कदो बाहर में टेलर खींचेल एगो हमार भातार बाकी खैनी बेचे अरे भातार होगी बनिहार अरे ना भोग ए जान जाए कि कुली गाला बाजी तो सुमरन बनना बेकार हो जाए यही से कहल बा कि जुग बदल गई जमाना बदल गई कल का समियाना बदल गई ई बात सही कहल ए बाबू तू तो बड़ा विद्वान लगता जानकार लगता ए महाराज कोई से पहिलहू के समियाना रहल आ एहू बेर के टेंट बा चाचा तो पहले के समियाना रहल त एक अक्षर बुनियो रोकत रह रोक देल तो लो आ जान जाए कि होई टेंट महाराज ऐसन बा अरे राम हो राम एलो में खर्चो नहीं खेला वो समियाना में 52-53 को चोप लागत ददन बाबू के तो खूंटी बनाओ के डिप्टी दिया जाए ना बबुआ आज जान जाई आज में 4-5 गो टंगा देता हो जाता नु लेकिन वो बुनी रोकत रहला आ ई 12 बजे के बाद ओसियो बर्दाश्त लागी मुड़ी पर टप टप छुए अब देखो ना बबुआ ए घड़ी जोड़ के तोड़ होता एक और मार्केट मार देहलस होई आई दादा देख ली टवारा मार देहलस ए महाराज कैसे पहले के गीत गौनई का होखे बबुआ ए बार के गीत गौनई का होता ए महाराज ए बारा भक्तियों गाना सुने में लाजे लागो कैसे बबुआ पहले के गीत का होता कि पायो हो जी मैं तो अरे राम रतन धन पायो पायो जी मैं तो
एहू बेरा के गीत आवता। अरे महाराज ये बेरा के तो गीत खन गीत आवता। मार्केट में गीत आई रहा कौन ची ए महाराज आके साझे से नाच देखे कदू गइला बारात में। अरे भइल बाड़ा हे अरे मेहर छोड़ी रात में तने हो पियर की तनी तनी दी हो कस रे नन्ही बतानी भाव में आ हम तोर नून बुहई ए महाराज। अरे तो ओनी को देलो अरे भोर होरिया देखो रहो ना रे रुको ना मार मुठा करे जे नया नया होला ओकर से आचर ना संभरा केनियो है ने खींची तो केनियो है ने तना आ जन बाप हो बा ई त चुनरी ओढ़ के चल देत रे बुझात रे कि बाकला दौड़त रे। अरे महाराज हदे क देत अरे त ओलिए क देला अरे भोर हरिया अरे भोर हरिया त का जाने देख के त का जाने देख के का ओइलो का कोइलो अरे मीठा मीठा बाटे तो कैसन कम है कि मीठे लगता रे ओहो मीठा लागेला। ए महाराज गीत गौलई कहां से कहां चल गई। पहले के गीत गौलई कितना सुंदर होते एहू तरह के गीत गौलई होता लेकिन हमनी के गणेश बाबा के दरबार में चले के बा त नया कुली बहाव गाइल जाला। हां एगो तरह सरल सरल गीत हमरा बुझाता कि 2 साल पहले उहे गाओ त नया उहे गाओ अरे तनी क्वालिटी चेंज कइला। तो आई बानी तोहरा गलिया केना बाड़ू हमार गलिया आ देखो ना यारा के कैसा भइले बा होइया कौन हरे अरे तो बहुता बेचैनिया दादा अरे मुश्किल भइल बाटे दी लीला पुदीना तो यही भाव तो कली गणेश बाबा के चले के बाद तो कहे के कौन जी बबुआ लड़के कहते रे बबुआ कहते कि बाबा राउर परिवार ऐसा पूजनीय हो आज कहले बानी मलिकार हाँ हाँ गौरी के लला नहवा के गौरी सुमिरा नावा साफी से ए बाबा देवी दरदाना हाथवा जोड़िए हरो पानी पइया बाबा बाबा सोहैया दीदी सीधी के सोइया सोहैया दीदी सीधी के सोइया परिवार तो ढेर देख ले हो ना बबुआ सुने में आइल हा आज ब्याह जी कहनी है कि राम जी के पूजा होला तो का दो राम जी के पूरा परिवार के पूजा ना होला कृष्ण भगवान के पूजा होला तो कृष्ण भगवान के पूरा परिवार के पूजा ना होला ए महाराज लेकिन
कैसन दरबार हो ई रउआ कहनी है आगे जेकर सबकर पूजा होला कहां सबकर पूजा होला ना होला सबकर हम कहतनी कि ना होला यही भोले बाबा के दो चार जना अंश वालो जेकर मान सम्मान पूजा पाठ ना होला एकर बबुआ जैसे में भाभासुर अंधकसुर जलंधर वीरभद्र ना बबुआ वो लोग के पूजा काहे ना होला काहे से कि लोग में क्वालिटी है ना एक दिन आवरी बाड़े जाने कि हमने की हाथ के हो बबुआ लावड़ासुर बबुआ हमार वीरभद्र के तहरा के पूजा होत हो ना बबुआ ए महाराज कैसे ए भोले बाबा के कैसन परिवार हो ए महाराज परिवार तो ढेर देखले बानी अगर अपनो परिवार चलावे के बानू तो बाबा भोलेनाथ से संपर्क करी कैसे ए परिवार में जितना खतरनाक से खतरनाक लोग बावे ए महाराज ए खतरनाक लोग रहते हुए भी ए बाबा के परिवार में प्रेम बावे कैसे बबुआ कैसे केहू के सवारी बाघ बाड़े तो केहू के सवारी बैल अब बाघ में या बैल में कितना पटरी जमेला अभी बूझ लेला के बाद यदि अगर जहां बाघवा चहल आ कि बैला के तमाम काम तमाम कर दी लड़के कहतर के बाबा हम सुनले बानी कैसे आ कि मंगल के दाता होई अरे मंगल बाद साई है अरे पियर पियर लड्डू आके भोगवा लगाई है पियर पियर लड्डू आके भोगवा लगाई कितना सुंदर साउंड सेट हो गई बाकी साउंड बजता सब सुनाए लगा और वही बार से 1.5 घंटे सर्व साउंडे बजवाता साउंडो में माइको घरे में भाती होला साउंड सेट करावल एकदम नियम हो वैसे लो सेट करा दी बेचारो एकदम बरवा डांट दे हम सुखा के बैठ गए अब देखी व्यासो जी में गलती नहीं है और वो में कुछ गलती बा एगो हमार थ्योरी अपना ली आई हम सब जगह ना बताइले मन जहाँ देखी ले कि अपन आदमी बाड़े अपन साउंड हो अपन परिवार हो वही जब बताइले बता दी वो अपने बारे जब और माइक सीटी मारे जब सीटी मारे तो ब्यास के मुंह पर 101 रुपया फेंक ई कहे अब ब्यास के मुंह में लॉकडाउन लग गया अब रात भर में राउर कोकिया चाहे भोभिया चाहे फाटी जाओ तार बगल जर जा तो ए पर ध्यान दो जॉब सिटी तो उनका के एक सिक्का है ने गुलाबिया है ना सर क्वालिटी अपना लगवा ना बबुआ आ कि मंगल के दाता होए अरे मंगल बाद साई है अरे पियर पियर लड्डू आके अरे भोगवा लगाई तो रउआ के भेजतली ले बाता एगो लगायक से बाता रउआ के भेजतली ले बाता एगो लगायक से बाता अभिषेक विकास को देखो तोहरा तारे तोइया कहे बाबा कि होखो सहैया दीदी सीधी कर सैया होखो सहैया दीदी सीधी कर सैया सहैया दीदी सीधी कर सैया अब हम चाहत कि तनी जयकार बोल के फिर वो मंडली के दिया जा ना बबुआ सुमरन बंदना कमे कमे रही तो बहुत अच्छा रही तो हम हौसा मर देता तारा जिला में गइल पीड़िया ला माइक भेटा जाला उ त हेता ना बॉक्स लागल बा भात बनाव ना तो 2 गो बॉक्सवा ध देलल आ घड़ी घंट माई ऊपर से टांग दिहल जा आ वही तारा रात रह ए जा देखब हई को माइक मिक्सचर सब लागल तब हमारे जिला के शिकायत करला ए महाराज माइक ऐसा भजन हो आजू के डेट
में हम कहिले महाराज कि इतना निक लागेला आज बुझारा कि आज तीसरी से रिलीज को के आइल है तो उ लोग गाँव में भाती होला केंग माता बहन सभे गावेला देखो सुना हमरा से दतन भाग में देखबो दतन साथी तो अरे ई का हो ई माई के प्रसादी हो आई बड़ी भाग से देह पर चढ़ेला ई सब के ऊपर ना चढ़े सब ऊपर ना चढ़ेला हां ए महाराज ई माई के प्रसादी में कैसन क्वालिटी बा ऐसे का होला जी अगर माई के दरबार में ऐसे जाए लोग कही कि माई के परम भक्त जा रहल बड़ा यही के तनी बाप रे बाप तनी पगड़ी न बांधली अब बाल के जहाँ चलनी मंदिर में एकदम मंदिर खाली हो जाए हट जी हो माई के झगड़ा हुआ भक्त जा रहा लेकिन एक गुड्डू भाई यही चुनरिया के 2 दिन के नौहर कनी आइल हो मुड़ी पयाचर धो के अरे रोनर बनर है बड़की माई आ बड़की माई अरे हम बड़की माई लगत नहीं यही मुँह से बड़का पापा कोई ना देते मैंने किराया के दाम तोर बढ़ जाए ए महाराज ये इतना नीक गीत गावे वाले साउंड भाई कहो 60 बरिस के पुरनिया काकी होई लो लेकिन वो लोग के मुड़ी पर से आचर गिरी ना और वो लोग कहाँ गाई आकिनी मिया बन कद हो ना गए देखत नहीं के बुझाता कि घर ही बड़े टुकुर टुकुर साउंड वाला भाई तू माई के भजन गा लो माई के भजन से तहरा तो कोहरा जस लइका होई कोहरा जस गोल गोल लौका जस लाम लाम वो करिया अच्छा करिया कहे रे नजर नजर ना लगी ऐसे कि डाइन भाग साइन आइल बारी सब अरे त झूला चाचा हमने के हाथ के माता बहन सब गावेला कितना निक लगेला कौन भी शुभ कार्य होके शुभ कार्य में चाउरो बिनत फटकत होइलो तो निक निक गीत गाइलो लेकिन यही जे चल जाए चाचा तनी दिल्ली मुंबई में आए अपना गांव के शिष्टाचार जानते नहीं खेलो वो तो माई के मंदिर में जाई तो मुड़ी पयाचर धके नानी की नलकी ड्रेस में जाई जान जाइए वो गीत निमिया के डर हुए गवली सो वो जानता नहीं क्या गवली सो कि मेरे रच के दुर्गा माई को है कि हट रे रच के कमर घस के कमर चल लेकिन देखो है चुनरिया के गाती मत बांध ना तो तू यदि अगर गाती बांधता रहनु तो हमरा बुझाता कि कोनो बसवारी में से नेउ टुकु टुकुता ऐसा मत कर देखो तनी अभिषेक के क्वालिटी देखो है आ जयकार बोलो तनी हुरका ना बबुआ तनी दीपक भैया धैले रहे है भगवान शंकर के डमरू हो ना बबुआ तनी झट से बजाय दे करा डमरुआ से 14 को बोल निकला रहे बबुआ कौन कौन अगर शिव महापुराण उठा के देखी तो मैं अलगे विस्तार बतावल गई बा लेकिन हमनी के कवि लोग के मत से बोली ले जा कि डमरुआ से बोल निकल तो 14 को कौन कौन बबुआ तांडव नदी गणपति पर नाचत शिव शंकर अविनाशी आ डिमिक डिमिक
डिम डमरू बोले गण राशि गण राशि गण राशि गण राशि गण राशि गण। जब कांख में लगाई लेबो एक नाम हो जाई हुरुका। तनी बेस तनी उठा देवे के बा। बढ़ाई तने और भाई बढ़ जाओ थोड़ा सा बेस उठा दी। हाँ थोड़ा सा उठा दी। ठीक बा दी बेस तो उठा दे अपने मन में तनी सतावला रह जाओ। आ की लाले लाले और हौला फुलवा ए नहीं हो अरे लाल मायो सनिया हो चमरिया रे डोले ना। कब भला गावेला अरे लचरिया हो चमरिया रे डोले। तने बजा दे बबुआ। तो लाले लाले हौला फुलवा लाल बा सनिया हो चमरिया रे डोले। लाले लाले हौला फुलवा लाल बा सनिया हो चमरिया रे डोले। बाबा भना गावेला लचरिया हो चमरिया रे डोले ना। बाबा भना गावेला लचरिया हो चमरिया रे डोले ना। सब अमूरी के क्वालिटी हो। ए हुरका से बोलो और neko निकले लगे। ए हुरका से निकली कि कहो सीताराम कहो सीताराम कहो सीताराम। आ जब हुरका खिसिया जाए तो लागी कहे कि भगत हो दे भगत हो दे भगत हो दे भगत हो दे। आ जब औरी पिनिक जाए तो उरेबे कहे लगे। लागी हां कहे लगी। ई माइक भजन ऐसा चीज हो। मार्कंडे पुराण में मार्कंडे ऋषि जी लिखत नहीं कि पुत्र कुपुत्र कौचिदपि माता कुमाता न भावती। पुत्र कुपुत्र हो सकता है किंतु माता कुमाता नहीं हो सकती। ए महाराज उ माई के दुर्दशा बेटा लोग कह देता। आहा कहते बने लेकिन जान जाए चाचा। अच्छा ली और नोटिस आ गई चली थाना में। नोटिस हम बोल देते ना बबुआ। बाप रे बाप। अरे राम न्यू एसके चांद ना बबुआ म्यूजिकल ग्रुप ऑर्केस्ट्रा पार्टी प्रोप्राइटर में हमरा शैलेश सिंह जी वाली जाई राउंड एको दिन मने घर के मुंह न सब ना दे त मालिकाइन के थी करी। अरे मने सटवा चलत रही। माई के दुर्दशा बेटा लोग कह देता। लेकिन हम कहिले जे कुछ माइयों में दोष होला तो एने के ना महाराज हमनी के महतारी देहात के बाड़ी। ए महाराज हमनी के देहात के महतारी बाड़ी कि बबुआ के 9 महीना गर्भ में राख के आ जन्म दे के आपन दूध पिला के पोस पाल के बड़के कर देता। एहे जे चल जाई न तने दिल्ली मुंबई में आ जन्मते बबुआ के दूध पीली धरा देता। हाँ रे बबुआ आ वही में एगो सखी कहतर के सखी सखी कहतर के सखी अपना बच्चा का दूध काहे नहीं पिलाती हो। उस सखी कहतर कि हम काहे लिए दूध पिलाएंगे रे। यदि दूध पिलाएंगे तो मेरा पर्सनालिटी ढीला नहीं हो जाएगा। हाथ तेरा माइक रे हाथ तेरा माइक रे हाथ
रहे दो तुम माई के दुर्दशा कर दे कैसे मार दिया रही मुछ वाली ए मलिका आ जब ऊ महातारी बचपन में हेती चुकी शीशी धरावा तारी आ जब लड़का सियान होके आरएस के फूल बोतल मारता उ लड़का में दोष बा ए महाराज तो उमारी नहीं बबुआ लड़का कहते के माई अब तने हेले भाव हुरका के बदल अरे तम मामा होता है राजी जको अरे आदम पुरना परिया हो चमरिया रे डोले ना चलो तो बबुआ तो बाबा ना हजावेला लचरिया हो चमरिया रे डोले ना बाबा ना हजावेला लचरिया हो चमरिया रे डोले हनुमान जी महाराज की दिया जाओ अरे जयकारी यार तनि प्रेम से बोलो तो जे भी माई के सच्चा भक्त होके तो तनि हाथ ऊपर के थपड़ी बजाओ कहेगा जेकरा माई से प्रेम होई उहे थपड़ी बजाई जेकरा महिषासुर से केस चलत होई ना बजाई हां बाबा तो देखो तनि हम लोग लौका तो सब है तो दुर्गा मैया के जयकारी यार तनि बोलो देखो या तो झंडू में बेचाइल बड़ा अल्लाह तरौआ ना बजाम लू तरौआ करे के पड़ी कि दुर्गा मैया के तो दुर्गा मैया के जयकारी यार तनी प्रेम से बोलो दुर्गा मैया के जयकारी यार तनी प्रेम से बोलो सच्चा दरबार के हवाई तनी